सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज तय हो सके है दिल्ली मुख्यमंत्री के नाम। शपथ ग्रहण कल रामलीला मैदान में करावल जाए, जेकर तैयारी पूरा कर लेवल गेल। महाकुंभ निहाय लेल रेल पर चढ़ा उतरी करे लेल अपने में हो रहल है महा घमासान। कैंसर अस्पताल के नींव रखे लेल बागेश्वर धाम जा सकहत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। उत्तर प्रदेश विधानसभा में मुख्यमंत्री योगी समाजवादी पार्टी के खिलाफ कैलन सख्त टिप्पणी। कहलन समाजवादी सभे अपन लइकन के अंग्रेजी स्कूल में पढ़वल चाहत और गरीब के लइकन के उर्दू सिखावल चाहत। गुजरात के 68 नगर पालिका चुनाव के परिणाम आयल सामने, जेकरा पे 60 सीट पर भाजपा त 1 सीट कांग्रेस के खाता में गेल। लद्दाख में पानी के टंकी फटे से 2 जेसीओ के हो गेल मौत। पटना के राम लखन सिंह मार्केट के ऊपरी मंजिल से 4 गो अपराधी के पुलिस 3 घंटा के कड़ा मशक्कत के बाद कैलक गिरफ्तार। जमुई में दूसरा दिन भी इंटरनेट सेवा बंद रखा गेल। उन्हें अमेरिका कहलक है कि जरूरी पड़ल तब रूसी राष्ट्रपति पुतिन जेलेंस्की से कर सकत बातचीत। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री ऋषि सुनक भारतीय संसद भवन घुमलन। भारत के शहजादी के अबू धाबी जेहल में दे देवल गेल फांसी। विश्व शांति लेल इंटरनेशनल संघ बोधगया महाबोधि मंदिर में कैलक प्रार्थना। तकनीकी कारण से गया जंक्शन से चले वाला आज कैकन ट्रेन रहा रद्द। 50,000 के इनामी अंजर खान के आमस पुलिस कैलक है गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी आज से पहल का मुकाबला पाकिस्तान के कराची में न्यूजीलैंड और पाकिस्तान के बीच खेलल जाए। रणजी के सेमीफाइनल में मुंबई टीम के हालत पातर। नीरज के कोच कहलन कि नीरज 90 मीटर तक भाला फेंक सकत, कर रहलन है पुरजोर प्रैक्टिस। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।